नमस्ते, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत ऐ। अज्ज असें अपने स्टूडियो च सद्दे दा हा रामगढ़ दे विधायक डाक्टर दविंदर कुमार मनेयाल, ते जेह्ड़े रामगढ़ दे मुद्दे हे, उं'दे कन्नै डिस्कस कीते। जि'नें बी लोकें सानूं मुद्दे लिखियै भेजे दे हे, वीडियो भेजे दे, ओह् बी दस्सेआ असें उ'नेंगी। एह् शो चलना ऐ कल, तुस एह् कल दिक्खेओ कि रामगढ़ दे मुद्दें पर उत्थूं दे विधायक दा केह् आखना ऐ। ते मेरी अपील परतियै तुं'दे कन्नै कि वीडियो पूरा दिक्खेओ, लाइक करेओ, शेयर करेओ, फेसबुक पर फालो करो, यूट्यूब पर सब्सक्राइब करो, ज़्यादा कोला ज़्यादा वीडियो गी शेयर करो ताकि लोकें तक्कर एह् प्रोग्राम पुज्जै ते लोक अपने मुद्दे भेजन ते अस सरकार पर दबाऽ बनाचै, तुं'दे प्रतिनिधि गी सदचै और तुं'दे मुद्दे जेह्ड़े हल करोआचै। खैर, अज्ज साढ़े कोल न त्रै वीडियो न। पैह्ला वीडियो जेह्ड़ा ऐ, एह् सतवारी तू प्रमोद कुमार होरें भेजे दा। एह् वीडियो च तुस साफ दिक्खी सकदे ओ कि इक नाले दी स्लैब टुट्टी गेदी ऐ ते गड्डियां निकला दियां इत्थूं। केई बारी स्कूटी, मोटरसाइकल बिच पेई जंदे ते केई बंदे घायल होंदे। एह् जेह्ड़ी स्लैब ऐ, एह् टुट्टी दी ऐ सतवारी तू, सतवारी रोड पर जेह्ड़ा अपोजिट जम्मू हैल्थ केयर सैंटर ऐ ना, ओह्दे सामनै। जेह्ड़ी बी गड्डी टर्न करदी ऐ, स्कूटी, मोटरसाइकल, ते स्लैब टुट्टी दी बिच पेई जंदी, बंदे इंजर्ड होई जंदे। अगर कोई छोटी कार ऐ, ओह्दा टायर पेई जा, उसी कड्ढना मुश्कल होई जंदा। ते जम्मू म्युनिसिपल कमेटी आह्लें कोल एह् शिकायतां बी गेदियां न, पर अजें धोड़ी बंदे ओह् जागे निं हैन, ओह् सुत्ते दे न। ते एह् वीडियो तुस दिक्खो ते अस चाह्न्ने आं कि जम्मू म्युनिसिपैलिटी आह्ले इक चक्कर मारन उत्थै, ते स्लैब गै पाई ओड़न। ते जेह्ड़े स्थानीय विधायक न नरेंद्र सिंह जी, तुस बी कुतै लंघो उद्धरें ते तुस बी दिक्खी लैओ कि स्लैब टुट्टी दी ऐ, ते अगर लोक वीडियो पाइयै भेजा दे न ते उत्थै किन्नी प्रॉब्लम होग। एह् जल्दी कोला जल्दी एह्दे पर स्लैब पोआई जा नाले पर, ताकि जेह्ड़ी लोकें दी एह् परेशानी ऐ, एह् दूर होऐ। इक वीडियो होर ऐ, एह् रघुनंदन होरें भेजे दा रिहाल तों। रिहाल कलांदरियां च इक नियाबत बनी ही, जिसी छोटी तसील आखदे न, जित्थै पटवारी बगैरा बौंह्दे न। ओह् लोकें अपनी जमीन दित्ती ही सरकार गी, "भाई, नियाबत बनाओ।" ते रिहाल कलांदरियां च ओह् नियाबत बनी, लोकें अपनी जमीन दित्ती, सरकार ने ओह् नियाबत बनाई, लेकिन ना उत्थै कोई पटवारी आया ते ना कोई दूआ स्टाफ आया। ते फिर जंगल जाड़ गै बिल्डिंग च होई गेआ ते इसलै बनी गेदा नशेड़ियें दा अड्डा। ते वीडियो तुस दिक्खी लैओ, एह् नियाबत दी हाल ऐ इसलै, केह् हालत होई दी ऐ, क्योंकि स्टाफ गै निं गेआ उत्थै, लोकें दे कम्म गै निं कीते। अगर तुस जाइयै उत्थै बैठो, जेह्ड़ा सरकारी पैसा लग्गे दा ऐ इस नियाबत पर, जमीन ते लोकें देई ओड़ी ग्रां आह्ले अपनी, भई तुस इत्थै नियाबत बनाओ, लेकिन तुसें उत्थै कम्म ते करवाओ, उत्थै बैठो, स्हेई स्टाफ बठाओ, सफाई करवाओ, बिल्डिंग गी अच्छे तरीके कन्नै मेंटेन करो। पर नेईं, सरकारी कम्म ऐ, सरकारी खाते च पेदा ऐ, जमीन लोकें दी ऐ, पैसा सरकार दा लग्गे दा ऐ, इंप्लाई कुसै ने जाना निं। ते डाक्टर राजीव भगत जी, एह् वीडियो तुं'दे आस्तै, एह् गौर कन्नै दिक्खेओ। ते तुसें अस साद्दा दे साढ़े स्टूडियो च, तुस कल जां परसूं आओ ते सारे मुद्दे बिश्नाह् दे थुआढ़े कन्नै डिस्कस असें करने न। इक वीडियो होर ऐ रिहाल दा भेजे दा, एह्दे च इ'नें नांऽ निं लिखे दा अपना। इ'नें भेजे दा कि गौरमेंट गर्ल्स मिडल स्कूल ऐ रिहाल आह्ला, ओह्दा रोड पूरा गै टुट्टी गेदा। ते गड्डी, जेह्ड़ी कोई फोर व्हीलर गड्डी ऐ, ओह् स्कूल धोड़ी पुजदी निं ते टीचरें गी दिक्कत होंदी ऐ। बच्चे ते बेचारे पैदल ग्रां दे आई जंदे न, जेह्ड़े बाह्रा टीचर लग्गे दे न, उ'नें गड्डी दूर खलेरनी पौंदी ऐ। अगर स्कूल तक्कर एह् रोड बनी जा ते गड्डी स्कूल दे अंदर बी लग्गी जंदी पार्किंग, जां स्कूल दे बाह्र लग्गी जा। एह् वीडियो तुस दिक्खो, एह् अच्छा स्कूल बने दा ऐ रिहाल दे बिच, बड्डा कस्बा ऐ। अगर बिश्नाह् असैंबली दी गल्ल करचै ते रिहाल ते रिहाल कलांदरियां दोऐ मलाइयै ते इक बड्डा वोट बैंक ऐ इत्थै हर लीडर दा, ते सारे गै इत्थै जोर भरदे न। लेकिन कम्म बी करवाने पौने लोकें दे, तां गै दूई बारी वोट थ्होने, इस बारी ते थ्होई गेदे। ते डाक्टर साहब, राजीव भगत जी, एह् बी वीडियो तुं'दे आस्तै, इसी बी दिक्खो गौर कन्नै ते इस मसले पर बी कोई हल करवाओ। एह् ते होई गे वीडियो। हून ना फोटो आह्ले आए दे साढ़े कोल, दो फोटो भेजे दे न। इक फोटो भेजे दा ऐ सुभाष चंद्र होरें, एह् जोगवां खौड़ तों ऐ, कि हैंड पंप जेह्ड़े लग्गे दे हे सरकारी बड्डे जेह्ड़े, ओह् ग्राएं ग्राएं च लग्गे हे, लेकिन केईं खराब होई गेदे, कुसै ने ठीक ही निं कराए। एह् लिखा दे न कि 5000 रपेआ लगदा ऐ इक पंप गी ठीक करवाने दा, ते केई बारी असें अपनी जेब चा जां कलैक्शन करियै इसी ठीक कराया, लेकिन म्हीने दो म्हीने बाद फिर खराब होई जंदा। ते किन्ने कर बारी लोकें कोला पैसे किट्ठे करियै कराना? ते सरकार इक बारी इं'दे पंपें पर, जेह्ड़ा पीएचई जल शक्ति डिपार्टमेंट ऐ, पीएचई डिपार्टमेंट, ओह् इक बारी विजिट करै ते जिन्ने बी पंप लग्गे दे न उ'नेंगी दिक्खो ते केह्ड़े तरीके च उं'दी दशा होई दी इसलै, ते उ'नेंगी ठीक कराया जा ताकि लोकें गी पीने दा पानी लब्भै। ओह्दे बाद च इक वीडियो होर भेजे दा सानूं, फोटो भेजे दा कठुआ तों सन्नी सिंह होरें। एह् बड़ा इंपार्टेंट मुद्दा जे, एह् खाल्ली लखनपुर च निं ऐ, जम्मू च बी बड़े जगहें पर ऐ, लेकिन एह् सुरक्षा दी गल्ल ऐ। ते सुरक्षा दी जिसलै गल्ल आंदी ऐ ते फिर उत्थै थोह्ड़ा जेहा लोक पिच्छें हटी जंदे, लेकिन फिर अगर सुरक्षा ऐ ते फिर सारे लोकें आस्तै गै बैन होना चाहिदा। मसला एह् ऐ कि लखनपुर तों दनोरे तक्कर जाना होए ते उत्थै रस्ते च जेह्ड़ी आर्मी पौंदी ऐ, ते आर्मी दे जेह्ड़ी तारबंदी ऐ जां बिल्डिंगां न, उं'दे कोला कोई 200-300 मीटर दूर तक्कर उं'दा इक अपना ला ऐ। उस ला दे तैह्त तुस सिंगल स्टोरी बनाई सकदे ओ, डबल स्टोरी नेईं बनाई सकदे। केई जगह पर जमीन जेह्ड़ी ऐ बिल्कुल आर्मी कैंप दे कन्नै ऐ, उत्थै तुस कंस्ट्रक्शन बी नेईं करी सकदे। लेकिन इं'दी एह् डिमांड ऐ कि दनोरे तक्कर उत्थै अगर सानूं सिंगल स्टोरी बनाने दी अनुमति नेईं ऐ ते डबल स्टोरी उत्थै बना दी ऐ ना, ते कुछ लोक जेह्ड़े रसूखदार न जां जेह्ड़ी सत्ताधारी पार्टी कन्नै जुड़े दे न जां उत्थूं दे लोकल बीजेपी दे जेह्ड़े इ'नें नांऽ लिखे दे न कि इन्फ्लुएंशियल लोक न, उं'दा मकान कि'यां बना दे न। फोटो च दस्से दा उ'नें, इक बिल्डिंग जेह्ड़ी सिंगल ऐ, ओह्दे उप्पर दूई बिल्डिंग दा कम्म लग्गे दा ऐ। लेकिन ओह् आखदे कि साढ़ा जेल्लै कम्म अस लान्ने आं ते साढ़ा कम्म रकाई ओड़दे न। जिं'दी अप्रोच ऐ ते उ'नेंगी आर्मी आह्ले पुछदे निं, अगर अस लान्ने आं ते आर्मी आह्ले आई जंदे न ते कम्म साढ़ा बंद कराई ओड़दे न। ते कठुआ दे जेह्ड़े विधायक न, इं'दे अग्गें अपील कीती जंदी ऐ कि इसी दिक्खेआ जा, इस मसले गी, ते और आर्मी कन्नै टेकअप कीता जा कि अगर कुसै गी निं बनान देना ते फिर कुसै गी बी निं बनान देओ। फिर जिं'दी अप्रोच ऐ ते ओह् कि'यां डबल स्टोरी बनाई जा? फिर जे सिंगल सारें दी ऐ ते सिंगल गै र'वै। खैर, एह् अज्ज त्रै वीडियो हे साढ़े कोल ते कुछ फोटो आए दे हे जेह्ड़े असें तुसेंगी दस्से न। ते हून चलने आं जेह्ड़े बाकी मुद्दे जेह्ड़े लोकें भेजे दे न। एह् सुरिंदर कुमार होरें खौड़ तों भेजे दा ऐ कि बट्टल टू जम्मू दो बस्सां जेह्ड़ियां न ओह् चलानियां चाहिदियां न, ई बस्सां, ताकि स्कूली बच्चें गी थोह्ड़ी राहत मिलै, क्योंकि दो डिग्री कालेज न, इक खौड़ ते इक अखनूर। बच्चे उत्थूं पढ़ने आस्तै दौनें कालेजें च जंदे न। ते जेह्ड़े ग्रांऽ कन्नै लगदे न उत्थै, जि'यां ग्रांऽ कलाह् ऐ, मन्ना ऐ, जोगवां, मकेरी, सेरीपल्ली, दक्खड़, बड़ोह्, एह् जेह्ड़े ग्रांऽ न, इत्थूं दे बच्चे न जेह्ड़े, कम से कम जिन्ने बी हाई स्कूल दे बच्चे पढ़ियै, जि'नें अग्गें पिच्छें बाह्र जाना ऐ, उ'नेंगी अगर टैमा दी गड्डी नेईं थ्होऐ ते लेट पुजदे न स्कूल। अगर ई बस्सें दा टाइम सैट्ट कीता जा ते लग्गी जान, ते ओह् बच्चे जेह्ड़े अराम कन्नै स्कूल पुज्जी सकदे न। ते एह् मंत्री सतीश हुंदा डिपार्टमैंट ऐ ते एरिया बी उं'दा ऐ। ते जदूं कुतै साढ़े स्टूडियो च आए, ते अस उं'दे कन्नै गल्ल जरूर करगे, क्योंकि अस टाइम मंगा दे आं ते ओह् टाइम अजें देआ दे निं हैन, आखा दे बिजी ऐ बड़े। मंत्री साह्ब न, त्रै चार डिपार्टमैंट न, ज़्यादा बिजी रौंह्दे न। ओह्दे बाद च इक होर मसला आए दा ऐ सोमराज हुंदा मदालते तों। एह् आखा दे न कि ग्रांऽ मोटू ऐ, एह्दे च पंचायत घर कोई निं ऐ। दो पंचायतां होई गेइयां, पैह्लें इक होंदी ही ते साल 2000 च कम्म लग्गा हा इक पंचायत घर दा, ते ओह्दियां जेह्ड़ियां दीवारां न ओह् बी डिग्गने आह्लियां होई गेदियां, पूरा कंप्लीट नेईं होएआ। ते विधायक आर एस पठानिया होर न जेह्ड़े नमें विधायक जित्ते दे न, उधमपुर जेह्ड़ी नमीं कांस्टीट्यूएंसी बनी ही, ते ओह् चांह्दे न कि पठानिया साह्ब इक बारी विजिट करन ते इस इलाके दा बी थोह्ड़ी सुध होए, पंचायत घर बने, ताकि लोक पंचायत घर च बैठियै, इ'यां आखा स्कूल खलाने पौंदे, उत्थै बैठने पौंदा, कुतै मीटिंग होए, ते जां फिर कोई खाल्ली जगह दरबड़ दिक्खने पौंदा ते उत्थै मीटिंग करनी पौंदी ऐ। अगर पंचायत घर होए ते कम से कम ओह्दे अंदर पंच, सरपंच जां कोई अधिकारी आवै ते उं'दे कन्नै मीटिंग कीती जाई सकदी ऐ। ओह्दे बाद च अशोक सलारिया होर न, एह् रिया तों लिखा दे न कि फार्मर जेह्ड़े न, इं'दी सब्सिडी, जेह्ड़ी ट्रैक्टर लैंदे न एग्रीकल्चर पर्पस आस्तै, उं'दी सब्सिडी जम्मू च नेईं आवा दी। एह्दे आस्तै किसानें गी बड़ी दिक्कत आवा दी ऐ। ओह्दे कन्नै गै सैनी साह्ब ने एह् लिखा दे न, एह् बी, इं'दी बी डिमांड इ'यै गै, एह् कोठे सैनिये दे न, एह् लिखा दे न कि एग्रीकल्चर पर्पस आस्तै जेह्ड़े ट्रैक्टर लोकें लैने न किसानें, उ'नेंगी सब्सिडी बंद करी दित्ती गेदी ऐ। अगर जम्मू दे बिच एह् सब्सिडी बंद ऐ ते कठुआ बाकी सांबा आह्लें च कि'यां मिला दी? ते जम्मू आह्ले बी मिलनी चाहिदी ऐ, ताकि अगर ट्रैक्टर कुसै ने बेचना ऐ ते सब्सिडी किसान गी मिलदी ऐ ते ओह् आसानी कन्नै ट्रैक्टर लेई सकदा, अपनी खेतीबाड़ी करी सकदा। ते एग्रीकल्चर डिपार्टमैंट दे तैह्त गै इ'नेंगी थ्होंदी ऐ ते इ'नेंगी दिक्खना चाहिदा। लोकें दे मसले न, एह् बड़ा जरूरी मुद्दा, किसानें गी ट्रैक्टर चाहिदे न ते एह्दे आस्तै सब्सिडी बड़ी जरूरी ऐ। ओह्दे बाद च इक मुद्दा होर ऐ जी, एह् न सानूं बधाई देआ दे न अतुल शर्मा होर सनैले तों। एह् आखा दे न कि साढ़ी डिमांड ही सनैला तों रियासी बस चलनी चाहिदी ऐ, ते ओह् बस शुरू होई गेई ऐ ते लोकें गी बड़ा ज़्यादा लाभ ओह्दे कन्नै लब्भा दा। मुद्दा उ'नें बड़े बारी चुक्केआ हा ते एह् मुद्दा मंत्री हुंदे कोल बी पुज्जेआ हा। ते इसलै बस शुरू होई गेई ऐ सनैला तों रियासी, ते एह् लोकें गी थोह्ड़ी जेही खुशी दी राहत मिली ऐ। ओह्दे बाद च दो मुद्दे साढ़े कोल होर आए दे न। एह् बड़ा इंपार्टेंट मुद्दा। इस मुद्दे पर जेह्ड़े बसोहली दे, बनी दे विधायक न डाक्टर रमेश्वर सिंह, उ'नें जी इक रेड बी कीती इक सैंटर दे उप्पर, ते उत्थै जाइयै एसडीएम कन्नै बी गल्ल कीती ते जेह्ड़े फूड सप्लाई कारपोरेशन दे, फूड सप्लाई डिपार्टमैंट दे जेह्ड़े अधिकारी न, उ'नें बी उं'दे कन्नै गल्ल कीती। जेह्ड़े टीएसओ ऐ, तसील सप्लाई अफसर, उ'नें बी शैल डांट लाई उ'नें कि 2 किलो राशन घट्ट देना जी, जेह्ड़ा बी कोई राशन लैन जंदा, 2 किलो राशन घट्ट। आखदे जी कराया लगदा जी इत्थूं धोड़ी आह्नने दा। ओह् भाई, जित्थूं तुस राशन लैंदे ओ, कराया ते तुसें उं'दे कोला पे होंदा बिच, ते लोकें गी बेवकूफ कैह्ली बना दे ओ जिन्ने बी राशन डीलर हैन? ते एह् मंत्री हुंदे कोल डिपार्टमैंट ऐ, सतीश हुंदे कोल, एह् ध्यान देना चाहिदा इस बक्खी। अगर इक विधायक जाइयै मौके पर उत्थै लोकें दी एह् डिमांड दिक्खा दा ऐ कि लोकें कोला जबरदस्ती 2 किलो राशन कट्टेआ जा दा ऐ, कन्नै राशन घट्ट तोलेआ जा दा, उ'नें मौके पर फड़ लेआ। ते उ'नें डांट बी लाई शैल उ'नेंगी। ते इ'यां गै एह् जेह्ड़ा मसला ऐ, जम्मू दे बड़े सारे ऐसे इलाके न जित्थूं दा सानूं एह् कंप्लेन आई दी ऐ कि राशन डीलर जेह्ड़े न, एह् 2 किलो राशन घट्ट दिंदे न जी, असें कराया पेई जंदा सानूं, ते ओह् एडजस्टमेंट उत्थै करने पौंदी ऐ। इस बक्खी ध्यान देने दी जरूरत ऐ। ओह्दे बाद च राजेश कुमार होर न राजपुरा मंगोत्रा तों, एह् लिखा दे न कि लखनपुर टू जम्मू सिक्स लैन ते बना दा ऐ, ते जम्मू तों अखनूर बी सिक्स लैन बनाया जा। जेह्ड़ा अग्गें कम्म लग्गे दा, ओह् इन्ना स्लो प्रोसेस चला दा कि अजें धोड़ी कम्म गै निं चला दा। जगह जगह पर लोकें गी परेशानी आवा दी ऐ। ओह् चांह्दे न कि जल्दी कोला जल्दी इत्थै बी सिक्स लैन बनै, ताकि लोकें गी सुविधा मिली जा जम्मू दा अखनूर जाने दी, जेह्ड़ा जाम लग्गेआ रौंह्दा ऐ, ओह्दे कोला थोह्ड़ी निजात मिलै। ते एह् हे साढ़े अज्ज दे मुद्दे ते अज्ज दे वीडियो। जि'यां में तुसेंगी पैह्लें सनाया कि अज्ज साढ़े स्टूडियो च हे रामगढ़ दे एमएलए डाक्टर देवेंद्र कुमार मनेयाल, ते असें उं'दे कन्नै जेह्ड़े उत्थूं दे वीडियो हे, जेह्ड़े फोटो हे, जां उत्थूं दे जेह्ड़े मुद्दे हे, सारे असें डिस्कस कीते न। ते उ'नें जवाब बी शैल दित्ता, उ'नें आखेआ कम्म बी इं'दे जल्दी होनगे। ते कल दपैह्री तुस ओह् प्रोग्राम साढ़ा दिक्खेओ। ते अज्ज इत्थै लैने आं विराम, कल फ्ही मिलगे इक नमें मुद्दे कन्नै। में चाह्न्नां इक बारी फ्ही तुं'दे अग्गें अपील करना कि तुस लोक साढ़े प्रोग्राम गी लाइक करो, शेयर करो, ज़्यादा कोला ज़्यादा इसी शेयर करेओ, सब्सक्राइब करो, फालो करो। तुं'दा मता मता धन्नवाद।